जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। अभी बजत हे रात किन के 12 अउ लग गे 10 जनवरी। आज हरे मोर बर्थडे, जन्मदिन, याने पता नहीं ये गिफ्ट के कहाँ से ये कर डले हे, मैं नहीं जानत हूँ। अउ अभी मोर बर गिफ्ट लेके आत हे, करथन ओपन, देखथन। अउ मोर काय तबीयत बहुत ज्यादा खराब हे, बहुत ज्यादा ही। मैं काबर 3-4 दिन से उठे भी नहीं हूँ पलंग से। ऐसे तो आड़ा बना लो। तो देखथन का हे। बहुत मुश्किल से पैक कराया गया है लगता है। कभी ऐसा गिफ्ट मुझे किसी ने नहीं दिया और बहुत बहुत thank you मेरे हस्बैंड को। आड़ा करो उसको, आड़ा, हाँ, आड़ा करो। दो ठो फुग्गी लगा था। आड़ा करो, आड़ा, आड़ा, हाँ। मोर उठे लागत संगवारी हो, देख सकते हो। बहुत बड़ा डब्बा है ना? बहुत ज्यादा ही बड़ा है। कितना टाइम लगता है? और कहाँ रखे थे गिफ्ट को? उससे क्या करना है तुमको? खोलो ना भाई। अरे भाई, तो बताओ। अब देख सकते हो संगवारी, काय तबीयत ठीक नहीं है, तो नीचे भी नहीं उतरत हूँ, ना रूम से बाहर भी नहीं निकलत हूँ। हो गया ना, ऊपर से निकल गई। तो पूरा निकालेंगे। फाड़ो, फाड़ो, बीच से फाड़ो। टेडी बियर, बड़ा सा वाला, बड़ा सा वाला टेडी बियर है। टेडी बियर है बड़ा सा वाला। हाथ नहीं होगा ना, हाथ में। टेडी बियर है। बहुत बहुत thank you my husband, बहुत बहुत thank you बाबू। ये देखो, छपरी है वाला है। क्या छपरी लोग बांटते हैं ऐसा, है ना? छपरी वाले गिफ्ट है ये। अब मैं इसको कहाँ पे सुलाऊंगी? जगह नहीं मेरे पलंग में। ये भी खुश हो गई। वो नहीं, वो दे, वो दे। ये दे, बेतू, बेतू है, बेतू, बेतू है, बेतू है, बेतू। हाँ, बेतू है। तो बेतू तो है क्या? जय करूँगा। वो इसके साथ खेलने के लिए देख रही है वो। हाँ। तो फिर मिलथन कल, और कल मोर सब झन बर्थडे विश कर दूँ, और सब झन बहुत अच्छा अच्छा आशीर्वाद दूँ कि मैं आगे बढ़ूँ, है ना? और सब झन बहुत बहुत thank you. और जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं हा कल रात के व्लॉग बनाए रहूँ 12 बजे के, और अभी आ हे हमर यहाँ शारदा मौसी मन, एकदम अचानक है ना, सरप्राइज दे। अब हमन कुछ प्लानिंग नहीं करे रहेन, है ना? हमन तो नॉर्मल घर में रहेन, अउ मौसी मोला एकदम सरप्राइज दे दिस। अभी अचानक से हमन डबल मंजिल वाले घर में आ गए। इनके बात को कृपया इग्नोर किया जाए। भैया, भैया, पुराना व्लॉग में का बोले रहे? Welcome to my vlog. धर्म पत्नी धनिया साहू। हाँ भाई, कुछ भी बोल देते हैं। धनिया साहू। धनिया साहू, मैं धनिया। रहन दो मौसी, रहन दो, मैं कब खोले। तो संगवारी हो, देख सकते हो, मौसी मोर बर केक ला हे और गिफ्ट ला हे दादा। ये दे सब झन बैठे, शारदा मौसी मन, सब झन। तो इतना दूर गया हूँ, इतना बड़ा भालू को इतना बड़े डब्बे में पैक करा हुआ है, ठीक? और उसमें क्या वो नाड़ा बंधा था, क्या बोलती पता है, छपरी लोग देते हैं। अब एकदम छपरी लोग ऐसे बांधे रहते हैं ना। कितना बड़ा है, येलो कलर का। बेचारा भैया मया समझत नहीं। और रात में भी लगा किसी से। मेरा पैर दर्द दे रहा था ना। अब कहाँ जगह ही नहीं है, भले डबल बेड है लेकिन जगह नहीं है, कहाँ सुलाऊंगी मैं? देख ले, गलती कर दे भैया। सही में, बोला अंकित। हाँ, अंकित भाई के पलंग तो नानचन हे, पता नहीं वो बेचारा केदे मेर सुतही। ब्लॉगिंग चलाथे संगवारी हो, हाँ। भी बनाथे, मोर बेटी भी बनाथे बड़े वाले। सब झन मोर घर आहे, मोला बहुत अच्छा लगिस, काबर मैं अकेला ना बहुत ज्यादा कंझट होत रहूं। ए चल दिस अपन घूमे बर, मैं अकेला सही में बहुत ज्यादा कंझट होत रहूं। तुमन आ हो ना, एक नंबर लगिस मोला। क्या थोड़ा तो संगवारी हो, शारदा मौसी लाए हे मोर बर केक अउ गिफ्ट, अउ एमे लिखाए हे मोर ननन भाभी लिखाए हे। मोर ननन बिचारी भाभी लिखवाए, काबर मोर जो नाम हे धनिष्ठा इतना लंबा हे कि ये केक में शायद ही आतिस लगत मोला तो। तेकर वजह से भाभी लिखाए हे। बहुत बहुत thank you Isha जी ला। सबको thank you, सबको, सबको thank you. चलो केक काटेंगे। ब्लॉगिंग चलत जल्दी काटो, जल्दी। है ना? आदि बनाथे, ओती बिट्टू भी बनाथे। तो बोलते ना, बाबा मरे नहीं है, बारा चुरे नहीं है। हाँ। पहली, भलाई जमाना नहीं है। मैं केक धर के आऊँ, कैसे बोलत हे? पहली तो इज्जत दी देगा, ओकर बाद उछाला तो। ननद जी। मैं बहुत टेंशन ऐसे ऐसे करूँ, लेकिन बात बात बोले जा रहे हैं ना। तो संगवारी हो, मैं चलो केक में हैप्पी बर्थडे करना। हैप्पी बर्थडे। देखा नहीं? Happy birthday to you. Happy birthday to you, dear Dhanishtha. Happy birthday, happy birthday to you. बताओ, मैं केक काटे नहीं आए। मैं सही बता, अब साल में एक बर्थडे आथे बहिनी, दू घाव आथे। तो ले ना, हंसिया से जमथे तो हंसिया से काट ले। दू घाव। कैसे आथे बर्थडे तेला बता। का पता बहन, मैं एकर ला 6-6 महीना मनाए कर। लो मौसी, पहला। एकर मम्मी पूछे लगी। वो देखा थे? मेरा केक क्या बोल रहा है? एकरे सेती बोले हूँ, हंसिया में काट सकते तो हमें काट ले बने की। चम्मच ला दो, चम्मच से खिला दूंगी ना। बता, ये पागल चम्मच से खवाई। निकाल के। उसी में कैरी बैग। अरे, ये कौन सा तरीका था? Happy birthday. Thank you बोल। Thank you, thank you. इधर है वो, इधर, इधर है वो। ओकर मतलब ये नहीं हो। कैमरा में देख। क्या है ना, केक खा रही थी तो नहीं लाया नहीं था। Thank you बहन, thank you. वैसे मुझे नहीं लग रहा आपने लाया, मौसी ने लाया। Thank you मौसी, thank you. ये जो ऊपर में लगे रहिथे ना चॉकलेट संगवारी हो, कोन कोन ला पसंद है बताओ। मोला बहुत पसंद है, लइका मन जैसे। या, मोला नहीं दीस। अरे, मोर बेटा भी मांगाथे। ले मैं। आपको भी हैप्पी बर्थडे। धन्यवाद। ऊपर में होगा देखो। अब बिट्टू के बारी, अपन भाभी ला फिर खिलाथे। एक बार फिर से happy birthday. Thank you. अच्छा, अब बचे हैं ना खाने के लिए? देख लो। आइए ना, मैम। तो दीदी बिना घर ह सुन्ना लगत हे। बहुत। काली बहुत मजा आही। खा रहे हैं। अतना देर वेट में लगे थे ये बच्चे लोगन कि हमें कब केक मिलेगा मिले, करके। हाँ। तो क्या है ना, हमारे यहाँ खाने वाले बहुत हैं। हम क्या खाते पीते घर के। हम क्या खाते पीते घर के। जिसका बर्थडे है उसको खिलाया जाए। मैं भी तो ऐसी घर से लाया जो पीते खाते घर से। खाते पीते रहेगी। ले तू खाना पूरो, मैं बाद में खा लूंगा। अरे, एक ब्लॉग बनाओ ना मेरे पति का, मैं खिलाऊंगी उनको। पहले सब झन मोला खिलाइस, मुंह फाड़ा। आज के भला का जमाना नहीं है संगवारी हो। वो उसको खिलाएगा। हाँ, आप भी तो खिलाओ। खा ले, बस। ले ना, मैं काली खा कैसे पति है ये? दे ना वो। जैसे मोला खवा भी। ले अब खवा। खवा, खवा। ऐसे यही के खवाना चाहिए। एला खवा ना। हाँ, त काहे से समझ उला दोला। उला दोला, हम नहीं जानन। लेटूस। बने से खाना यार। बाद में बोलबे हो। सही बात है। नहीं, एक एक हम घर में रखा रखा, हम कभी भी खा लेंगे। खा लेंगे। वो कौन बोलिस ओला, हम जोर के लेगबो वापस। अरे ले जाओ, ले जाओ, क्या तुम खाते पीते घर के हो ना? चम्मच में रखो थोड़ा। काला? हमन कुछ नहीं खान संगवारी हो। सुन ना, ए, एला खवा सकता चिकन, एला खवा। हाँ। मैं भी वेजिटेरियन हूँ, मैं भी वेजिटेरियन हूँ। ए हरे चिकन वाली, एला खवाओ। टेंडा वाले। तो बहुत अच्छा लगिस। तो इनको देखिए, जितना हाइट है, उतना बाल है इनका। हाँ, इसका बाल ना बहुत अच्छा है। वैसे क्या लगाती है तो फिर? बिट्टू, बिट्टू। एक बार और, एक बार और, एक बार और। क्या डांसर है ना ये? ये डांसर है हमारे दुर्गा की। यस। हाँ, वाकई में वीडियो भी अच्छा से अच्छा लेकिन दोनों का 1 मिलियन कितना पार हो गया? 1.4। हाँ, और क्या? और 77 पार हुआ है। 2 दिन में हुआ क्या तुम? पार ना? लेकिन मेरे भी बहुत अच्छा लगा। मैं तो अचानक से 1.4 मिलियन। देखते रहती हूँ। गाइस, 1.4 मिलियन। यस। और 12 तारीख को मेरा बर्थडे है। हाँ, अरे वाह। वो सब जीत के मैं बोला पुराने ऑफिस में, 12 को? अभी संडे। अरे, फिर तो टेबल पार्टी। तो पुराना जो ऑफिस जो है ना, खाना बना रही। हेलो। उठ नहीं रहा। बहुत भारी है ना वो। तेरा मुंह दिखा बेटू इधर। करही, करही। ए, क्या बात है। एकरे रोल है, ई मन कन्यादान करही। अरे, हमारे कैमरामैन भैया भी। गरीब आदमी भैया मैं, मेरे को इसी दिन के लिए बनाया गया था। मेरी शक्तियों का तो संगवारी हो, मोर पतिदेव बनाए हे सब झन बर मैगी, अउ बन गे हे, अउ सब झन अभी खात हे। तो फिर पूछथन सब झन से कि टेस्ट कैसे हे। तो कैसे बना है, कैसे बना है मैगी? जल्दी चख। मुंह में डार सीधा। तो मेरे हस्बैंड बनाए, पानी ला दो। मेरे हस्बैंड बनाए हैं मैगी, और कैसे लगा है सब कोई नहीं बताए। बढ़िया, एकदम बहुत टेस्टी बना है। ऐसे क्या? Thank you, thank you. तो सब झन, हाँ, यही बनाते हैं मैगी। पूरा शीशी वीशी में से खाबे ना, वो सब फेल है। संगवारी हो, अब घर जाए के बारी आ गई, विदा लेवत हन बहू सन, है ना? अब काली हमन सब कोई मिलबो धूमधाम से, है ना धनिष्ठा? बाजा गाजा के साथ दीदी ला हमन ह परघा के लाबो, है ना? कैसे धनिष्ठा? तो बहू के जन्मदिन रहिस हे आज, काली अउ मनाबो हमन ह सब कोई मिलके। आज जलवा जलवा मना हन, है ना लेकिन बहुत अच्छा लगिस हे, मौसी मन आइस घर में तो बहुत ज्यादा अच्छा लगिस हे। मैं बताऊँ ना, कंझट लगत रहिस करके, बस मौसी मन आइस ना, मोला एक नंबर लगिस। अब घर में रहे रहे बोर भी हो, अब मम्मी रहथे ना तो अच्छा लगथे। अच्छा लगथे, दीदी रहथे ना। हाँ। तो संगवारी हो, अब मौसी मन जात हे घर। करूँ, नोट किया जाए। मौसी मन जात हे घर अब। हाँ। अब फिर कंझट चालू। नहीं, नहीं। मतलब मैं कंझट करता हूँ? कोई कंझट मत मरहू। अगर कहना है। बहू बेटा दोनों कोई रहू बने बने, है ना? काली तो आ जाथे दीदी ह, हाँ, तो मजा ही मजा है फिर ओकर बाद, है ना? वैसे घर में दीदी रहिथे त ज्यादा रौनक लगथे, काबर दीदी अउ बहू के नोक झोंक होत रहिथे, हंसी मजाक तो ज्यादा अच्छा लगथे। सास बहू होइस ते उर्वशी साहू दीदी अउ धनिष्ठा बहू जैसे, है नी? सब कोई ला मैं यही सलाह देथंव, अपन बहू ला बेटी समझो, बेटी समझो, है ना धनिष्ठा? हाँ। हमन ह बेटी ही कहिथन, अब धनिष्ठा हमन ला का कहिथे पता नहीं। नहीं, मैं ह वैसे बिल्कुल सास वाला फीलिंग ही नहीं आय मोला। नहीं, नहीं, सही बात है, अच्छा रहिथे। हाँ। दीदी के साथ बहू भी है और बहू भी अच्छा रहिथे और दीदी भी अच्छा रहिथे, है ना? तो इसमें सब कोई रहाव। अब हमन लेवत हन विदा, बहू जात हन, बने बने रहिबे, काली सब कोई मिलबो। बड़े बड़े विदा। जा रही है, जा रही है। तो संगवारी हो, इन लोग जा रहे हैं। जा रहे हैं। जा रहे हैं इन लोग। एक झन नहीं जाते हो। बुलाई नहीं। ये देख रहे हो? ऐसी बेइज्जती करके देख। अब नहीं आऊंगी मैं। अब नहीं आवन। ये वीडियो में बुआ दिखाऊं। आओ। तो बहू नहीं बोले इतना मैं नहीं आऊँ बोले। मैं आऊँ। हाँ, मैं आऊँ। हमन फिर से मैगी खाबो भैया। तो हमन फिर से मैगी खाबो, तुमन मत। हमन खाबो। मैगी एक नंबर लगिस हे, आदि बेटा बहुत अच्छा मैगी बनाए रहिस हे और रेसिपी पूछे हन त बताइस नहीं, बोलिस हे जब खाना रही तब आ जाहू। ये है वो। अरे कैमरा पकड़ाओ ना। तो हाँ, ठंडा है भाई। रात हो गई संगवारी हो, चलत हन, है ना? चलत हन। चलो बहू। अरे हो, मौसी मन जात हे दे। अब जात हे मौसी मन ह। मिलते हैं कल।